उसलापुर पहुँचे हैं बेटा। संगवारी हो, अभी हमन हा सकरी से निकल गए हैं, बिलासपुर पहुँच गए हैं, उसलापुर। एती बर लइका मन बैठे हैं, लल्ला भी हमारे साथ आए हैं। चिंटू, अम्मा, ए, परी, सब कोई एक ही बस में, एक ही टाइम में निकले हन घर से। बिलासपुर तक के संगवारी हन। नहीं मियाँ, बिलासपुर तक के संगवारी हन। हाँ, बिलासपुर तक के संगवारी हन। हमन कोरबा चल रहे हैं। कोरबा जाही मन, हाँ। हमरे यहाँ रुक जावा कहा था, तो नहीं रुकाओ कहा थे। लइका मन के स्कूल टेस्ट चलत हवय आज के, ओकर लइका मन के छुट्टी हो गे हवय। और भैया हो, कैसे लगा है तुमन ला? कैसा लग रहा है? अभी मतलब सीट मिलिस हे, पूरा गोदी में बैठे बैठे ऐसे यहाँ तक के। हाँ, मोला एकदम कैसे लगे लगे हवय। हाय राम। ये दोनों बाहर ही देख रहे हैं, बाहर। मिलथन फिर आप मन से बात। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, हाँ। अउ हमन भी ठीक हन संगवारी हो। बस वैसे ही चलत है जिंदगी, कुछ एकदम स्पेशल नहीं है। कोशिश करथन बनाए के, लेकिन फिर भी पता नहीं का हो जाथे। एक ना एक टोन ना हो ही जाथे रोज, सुना ही देथे। कतको कुछ भी कर लो, जैसे भी कर लो। अभी सुबह के समय है, 8 बज चुके हैं, 8 बज के 1 मिनट हो है और अब 2 मिनट हो गए है ना। चिंटू ह गइस हे स्कूल, जबकि 8 बजे से पहली ओला 5 मिनट पहली ही पहुंच जाना चाहिए स्कूल के पास में। तो अभी जीतू ओकरे बर चिड़चिड़ात हे, पता नहीं तुमन इतना सोथा कैसे, ऐसे कहत हे। आए देत का कने फ्राई चावल छोड़ के गए हे चिंटू ह, ओला बहुत पसंद है। ओ दिना कहत हे कि मम्मी बहुत लोग टिफिन में ना फ्राई चावल लेके आए थे, इसे कहिके। तो संगवारी हो, पता नहीं ना इससे का हो जाथे, सुबह टाइम ही काबर इतना नींद पड़थे भाई। सही बात है, अगर ना यही चीज नहीं होतिस ना तो कोई ला दिक्कत भी नहीं होतिस। पता नहीं जितना सुबह हो जाथे उतना ही अउ एकदम से नींद आ जाथे, नींद खुलबे ही नहीं करे। कभी कभी बस खुलथे अचानक से, ऐसे लगथे ना जैसे ना रात ह छोटे हो गए है। रात एकदम बहुत कम समय, मतलब आधा रात ह तो पूरा इसने ही कट जाथे, है ना, नींद आबे नहीं करे। मोबाइल वोबाइल देख, नहीं देखबे तो नींदो ह परे कस नहीं करे घलक। त वही एमा तहन मोबाइल ला देखे ल चालू कर देथन, तो 11-12 तो ऐसे ही बज जाथे, कभी कभी 1-2 बज जाथे। ज़्यादातर ऐसे ही होथे, कम से कम तो मान के चलो 11-12 बज ही जाथे, अउ कोई दिन ऐसे 1-2 भी बज जाथे। तो सोबो कतका टाइम, अउ नींद पूरा कब होए? अउ ई टाइम में जो कि एकदम से नींद आथे, सही बतात हूँ। तो ई कहथे कि तुमन ह इतना लेट से उठा तो फिर कैसे बनही, ऐसे ही है। तो अब का ही बोलों मैं, अब मोर पास कोई शब्द नहीं है, मैं नहीं बोल सका, ना ही मैं बोलना चाहा। देखत हन, बस यही बोल सकता हूँ। मिलथन फिर बाद में आप मन से। तो संगवारी हो, अभी मैं बैठ चुके हूँ यहाँ पर सब्जी काटे, जो कि मैं बनाने वाला हूँ केला की सब्जी। एला ना मैं घर से लेके आया हूँ, अम्मा नहीं होए, नहीं होए कहत रहिस, लेकिन मोर मन माड़बे नहीं करत रहिस हे। मैं कहत हूँ छांट के लेके जाहूँ, फिर जाहूँ, काबर कि वैसे तो खरीद के खा लेथन हमन, हाँ, मोला केला के सब्जी में उतना इंटरेस्ट नहीं है, मतलब मिल गया तो खा ले, नहीं मिले तो कोई बात नहीं कि मंगा के खाई से वाला बात नहीं। लेकिन ये घर के जो कि पिछले बार खाए रहे हैं हमन, हाँ, और ये वाली दूसरा घेरा निकले है, तो है इतना पान होही, देखो, ये देखो, ये बहुत मोटा होथे, एकर जस्ट डबल तिबल होही ये ह। तो एमा ना सिर्फ ये देखो, इसका कांदा इतना पड़ा हुआ है, ये देखो। अब एला काटे के बाद देखाहूँ कि एमा कतका कन निकलही, है ना। तो अम्मा कहत रहिस कि नहीं होए, नहीं होए कहिके, तब मैं ले आए हूँ। एकर टेस्ट बहुत ही ज़्यादा अच्छा है, एकदम मस्त लगथे। तो एतका एक साग के हो ही जाही, एमा आलू भी डालहूँ अभी मैं तो, है ना। ये देखो, चार पाँच ठो केला ना एकदम आराम से हो जाथे दो तीन झन बर। और अभी तो खैर ये अभी अउ डबल तिबल होही, है ना। लेकिन बरसात की वजह से ना पूरा जैसने काला काला होवत हे नीचे के केला मन ह। तो चलो फिर मैं कट करता हूँ, फिर मिलता हूँ मैं आप लोग से। संगवारी हो, अभी मैं हा खाना बना लिए हूँ और एमा सब्जी बस पकने ही वाला है। अरे थोड़ा पकत है, लास्ट में धनिया डालहूँ। केला आलू के सब्जी हरे और जीतू सब्जी लेके आए है, जो कि हरा सब्जी मैं और बाकी ओती बर आलू प्याज वगैरह लेके आए रहे, ओला मैं जमा दिए हूँ। और ये सब्जी ला यही मेर ले आए हूँ, काबर कि मोला धनिया ला निकालना रहिस, सब जड़ वगैरह ला ना छांट के एला रखूँ फ्रिज में, नहीं तो फिर ना धनिया पूरा खराब कर। देखो जड़ी जड़ी ज्यादा दिखत हे, है ना, तो एला छांट के रखे पड़ही। अउ एमा आटा है जो कि मोला अभी जस्ट चढ़ाना है रोटी। जीतू गे हे डॉक्टर के यहाँ, ओह आही तो फिर दवाई ववाई खाही ना, ओखर वजह से। तावा भाई, तावा, तावा, तावा। तो ये देखो, केला काटे हूँ, ओखर मोर हाथ कैसे हो चुके हैं, ये देखो, है ना, केला काटबे तो इसने हो जाथे। तो संगवारी, मोर सुबह के रूटीन अइसने है ना, एकदम अब ओ रहे करही, पता नहीं कैसे वीडियो भी मैनेज होही, ओहू मोला नहीं पता, लेकिन हाँ, कोशिश करे करहूँ कि मैं वीडियो आप मन तक भेज सकूँ, है ना। और एक कमेंट रहिसे कि मैं कंटेंट क्रिएट करूँ, मुंह मत बनाओ, ऐसे वैसे, मतलब सजेशन के रूप में ही मैं लिए हूँ, ऐसे निगेटिव में नहीं लिए हूँ। तो रहिस बात मुंह बनाए के यार, तो वो अपन अपन नेचर होथे, है ना, ओमा कोई वो नहीं है। और मैं कोई जबरदस्ती भी नहीं करूँ कि जबरदस्ती देखो मोर वीडियो ला, अगर पसंद आथे तो ही देखो, है ना। और लाइट भी बंद हो गए। रहिस बात कंटेंट क्रिएट करे के, तो यूट्यूब में बहुत सारा वीडियो है जो कि मोटिवेशनल या फिर कॉमेडी, कुछ भी मनोरंजन के हिसाब से जो भी, या फिर जानकारी, जेन भी वीडियो आप मन देखना चाहो, वो सब वीडियो यूट्यूब में मिल जाही। मैं कंटेंट अभी कोई ऐसे क्रिएट नहीं कर सकूँ। मैं स्टार्टिंग से ही व्लॉगिंग करे हूँ, रील्स वगैरह बनाता हूँ, बस उतने ही है। और मैं अकेले ही करता हूँ सब कुछ, है ना, मोर कोई टीम नहीं है। और ओमा कंटेंट अगर मैं क्रिएट करता हूँ तो प्रॉपर टाइम चाहिए, टीम चाहिए, तो जाके आप मन ला भी अच्छा लगही। तो अभी मैं रोटी बनाए के तैयारी करत हूँ। रोटी बना लो, अभी झाड़ू वगैरह कुछ नहीं लगे हुए हैं। और वो दिन के कपड़ा सब सूखत हे, ओहू मन सूखतेच हे। मौसम फिर से खराब होथे पूरा। देखो अंधियारे हे, अंधियारे भी हे बाहर, और लाइट भी बंद हो गई। फिर मिलता हूँ आप लोग से बाद में। पर एक दिन के बरबट्टी है, बरबट्टी ला है ना। एक हफ्ता नहीं हो गया ज्यादा? एक हफ्ता ज्यादा नहीं हुआ है। नहीं हो गया। उधर ये कौन दिन आए रहे ना, मंगलवार के आए रहे हैं। है ना, तो मंगलवार के दिन लेके आए रहे हैं और रात के बना रहे हैं, मंगलवार के खा रहे हैं, एक हफ्ता हुआ था। मोला वो पिछला याद आवत है। हमन के कब आ रहे हैं, मंगलवार के आ रहे हैं। तो संगवारी हो, मैं इतना जल्दीबाजी घर से निकले हूँ कि छत्ता रखे बर भी भूल गए हूँ। और बारिश होत है, घर से ही निकले हूँ तभे जीतू हर चल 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 कहिस ना, मैं लेट होत रहे, एकदम ज़्यादा जल्दीबाजी में भगे हूँ मैं घर से और छाता नहीं रखे रहे हूँ। पानी बड़ा है, मतलब इतना पानी होही बारिश ना तो चल जाही, लेकिन ना अगर बढ़ जाही तो फिर छइहाय ल पड़ही कोई पास। चिंटू अपन रेनकोट रखे है, मैं नहीं रखे हूँ। आज ओकर परीक्षा फीस भी जमा करना है, है ना। तो सब्जी वगैरह मोर काम नहीं रहे, जीतू ह ही ले आथे, जैसे कि आप मन देखे हा। तो स्कूल ले बर आथे तो इधर ले ले करहूँ, ऐसे सोचे हूँ, अब देखत हन। सब्जी वगैरह के डिपार्टमेंट ओकरे रहिथे, वो हर ना कभी भी नहीं बोले मोला। और कभी अगर बाई चांस अगर मोला लेके भी नौबत आथे ना, तो जीतू कहिथे, "अरे, त काबर लेथो, मैं तो ले आहूँ," ऐसे कहिके बोलथे। ए मेर साईं मंदिर है संगवारी हो, देखो साईं बाबा के मंदिर। तो चलो ठीक है, फिर मैं जात हूँ चिंटू लेके घर, और घर जाके के बाद आप मन से मिलहूँ मैं। हाँ, ठीक। ये देखो, यहाँ पर सब्जी वगैरह के ठेला यहाँ पास लगे रहिथे। वो देखो, है ना, वो देखो। और ये पास देखो, कितना सारा पेड़ पौधा, एकदम हरा हरा, एकदम मस्त लगत हे यहाँ पास। तो ठीक है फिर संगवारी हो, मिलथन आप मन से, है ना, घर जाए के बाद। संगवारी हो, हमन घर आ चुके हन, बैठे हन थोड़ा से हवा लेवत। और चिंटू चेंज कर ले कहाथे तो भूख लगी, भूख लगी है कहाथे, तो चेंज करही तब तो मिलही, है ना। और इतनी बार हमन का खाथन, होरा, जो कि मैं घर से लेके आए हूँ, नानू दिए हे। ये हरे चना के होरा, ये दे, महू खात हूँ और चिंटू ला भी खिलात हूँ। चना के होरा काला काला पसंद है भाई, हमला तो बहुत पसंद है। कुछ के भी होरा रहे, चाहे वो ह तिवरा के होए, चाहे चना के होए, चाहे गहूँ के होए, चाहे वो मटर के होए, चाहे वो बड़ी मैं तो खिला रही हूँ। जला जला खा जाओगे क्या? मैं तो खिला रही हूँ। चाहे वो बड़ी के तो सबके अपन अलग ही स्वाद रहिथे, है नहीं? और ये वाले तो फिर बहुत अच्छा लगथे। ये देखो, चना बूट, चना बूट का होरा। आप चेंज करके आओ, ठीक है? ये लो, ए, ए, तेरा कपड़ा काला काला हो जाएगा इसमें। मिलथन फिर आप मन से बाद में। Bye bye guys.